जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे अपन चैनल नेहा छोटू साहू में। तो कैसे हो आप मन हा? आशा करता हूँ कि आप सब बढ़िया बढ़िया, स्वस्थ हो, मस्त हो। तो बने रहो संगवारी हो आगे ब्लॉग वीडियो में। एकरा खाना पीना बनात हेबे, एला बनात हेबे, एदे। शर्मात हे मन हा, मत बना कथे। अउ एदे एकरा भैया हा बनात हे खाना, अउ डहान सब्जी काटत हे, मतलब सुधारत हे। एदे। अउ हाँ। संगवारी हो, अभी मैं ह जात हूँ, ओमन चले गिस हे, बाकी मन ह अभी आए नहीं हे। अउ मैं जात हूँ जहाँ पे पूजा होथे वहाँ मंदिर में, मतलब मंदिर में पूजा कराथे दीदी जीजा मन ह, तो वहाँ आए हन हमन ह आज। मोर बेटी चले गे हेवे, मयारू भी चले गे हेवे। आप मन ला दिखात हूँ अंदर, जात हूँ अंदर। ये देखो, यहाँ पे कराथे पूजा ये मन ह। ये एकरा शिवलिंग मंदिर हे। अउ एकरा दीदी जीजा मन बैठे हे, एदे मस्त। स्वाहा, ओम शंकराय नमः ओम नमः स्वाहा, ओम राहवे नमः ओम नमः स्वाहा, ओम केतवे नमः ओम नमः स्वाहा, ओम ब्रह्माय नमः ओम नमः स्वाहा, महेश्वराय नमः ओम नमः स्वाहा, कुमारी नमः ओम नमः स्वाहा, नारायण नमः ओम। हाँ, हम पता करके कर। हाँ, हाँ। पूर्वेभ्यो नमः शांति, पश्चिमेश्वराय नमः शांति, उत्तराय नमः ओम नमः शांति, दक्षिणेश्वराय नमः ओम नमः शांति। ओम जयंती काली मंगल काली भद्रकाली ओम दुर्गा। खमा।